औज़ुबिल्लाहि मिनश्शैतानिर्रजीम बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। जिस इल्म की तासीर से जन होती है नाजन, जिस इल्म की तासीर से जन होती है नाजन, कहते हैं उस इल्म को अरबाब नजर मौत। नन मम खबर कहूँ प्लांट सिस्टम भाई सब आंधी प्लांट सिस्टम कि द प्लांट सिस्टम सतोय मतलब द बुडू निजाम द बुडू चिकम द मुंगले सा निजाम दे मुंगले से काही ऑक्सीजन नाही करा द निजाम शो ओ द बुडू निजाम मतलब पोदो का निजाम प्लांट सिस्टम चिदा प्लांट उस मुंगवायु चिदा प्लांट वली अहम दी जमून द जिंदगी रा पारा और दा मुला सा सफाई दे रहा है गोरा प्लांट चेई कना दाड़िल अहम पार्ट जमूंगा जिंदगी जका चिदामुला ऑक्सीजन ना कहीं खुराक रा कहीं सही ना बुरे कुछ रे परी दसमा का परी मग मन ने दसमा की परी मग शिन मुड़ी ना कना द इंसान में हम नहीं सॉरी द इंसान में हम नहीं jadi da parway चिदा प्लांट चले के द प्लांट दाड़िल एसेंशियल पार्ट देर मुफीद पार्ट देर अहम पार्ट दे जमूंगा जिंदगी सही ना जकी दामुला खुराक रा कहीं ऑक्सीजन ना लगाई और गए चिदा गच्छी कना ट्री तक गच्छी कना ट्री ने जोड़ची अरे ट्री बदरी हमले से 10 ला कहीं लड़की आ गई आ लड़की भी हम से कहूं देर मुख्तलिफ तरीकों देर मुख्तलिफ डिजाइन भी को अब आगे हम से को ये फायदा देना हासिल को पूरा द प्लांट सिस्टम भी दो मेन पार्ट्स हुई दो मेन पार्ट्स थी two types here दो मेन लुम्बे टाइप प्रतिमा से दी रूट सिस्टम सो रूट सिस्टम सीधा रूट सिस्टम रूट सिस्टम मीन अंडरग्राउंड पार्ट ऑफ अ प्लांट इज कॉल्ड रूट सिस्टम अंडरग्राउंड पार्ट हो रहे हैं दमासा जड़ लगा करना अंडरग्राउंड मीन जिसमें कि ना खत कम इसी आज सोई अंडरग्राउंड पार्ट होता है बुरा जड़ लगा जिसमें कि किधर नहीं गया नित सोई अंडरग्राउंड से दा जड़ लगा दमासा रखा ना मिसाल अयो जड़ नबल जड़ होती दिसे दसना बेशुमार जड़ली दिसे होती है ना तासी मिसाल This is why underground part तो होता underground part of a plant. Underground part of a plant. उस होगा जिधर underground part है दा root हो गोरा पदी root बांधी बिया पदी root बांध से रूट हेयर भी सही पी रूट हेयर जी सही पी रूट हेयर जी पी अगर रूट हेयर तब हम सवायु यानी मिसाल है रूट हेयर नहीं कहना रूट हेयर मतलब जड़ो विख्तो दितो ना जड़ो विख्तो नहीं और जैसे रूट हेयर होता है बुरशांति वो नरी दासा काही चिकन मुंगेता उबो वाचोवे वाटा चिकन हमने तो उबो वाचो kan dibut temu ubo wacho kana दासा काही द रूट हियर द उबो पचे जब कवल कैसा काही मदद वर के सो काही यो मदद वर काही बिया बने के बल पार्ट मा से दे पदी रूट के गोरे लैंड की बल यो पार्ट चिकन दा रूट पकम लगी इनकी कना प्लेन मिसाल दादे कना जो नो रूट चिकन लगी इनकी सो आप देखिए यो पॉइंट ची आगे पॉइंट सो रूट के पोतोय मत जड़ी टोपे वाल सो तो जड़ी टोपे रूट के पोतोय रूट के जो टोपे हैंडी मतलब 10 शक्ल के लगदा रूट रखा निकल 10 शक्ल की दिसे शक्ल द रूट के सके चिकल
د روټ رورو ایکسټند کیږي رورو خوريږي نو دا څه کوي په دې کې مدد ورکوي چې دا انډ شي کوم چې ګروینګ روټ دی یعنی کوم چې غټیږي رورو کنه نو خو دغه نه کنه دا ځکه چې کمی نه مضبوطی بیا نورو رورو کمزوري کیږي نه نورو کمزوري کنه کنه نو چې کوم اول ګرو شوی مطلب دا اول راختی دا جوړ کنه دا کمزوري نو روټ کې پته ای چې څه کوي چې دا خپل ګروینګ کوي کنه چې څه زره مکه نو شي اول څه کوي څه نقصان ور نه رسي دې پر سي دا روټ کې بیا دویم پارت ما سره دی shoot system. So shoot system. Us the shoot system se to number 2 part. Shoot system mean arrival part. Shoot system mean arrival part of a plant is called a shoot system. It's called a shoot system. Aga is a plant چې هغه د ځمکې نه بهر ده ارایول پارټ دی اته سوی شوټ سیستم وته څه وته شوټ سیستم بیا په دې شوټ سیستم کې څو کم پارټ ګورې سټیم دی پکې سیدا او لیف دی پکې لیوس لیوس کنه ډیری کنه فلاور دی پکې فروټ دی پکې مطلب میوه کم خوراک چې موږ راکې راځي پکې نور علاوه څه دی به کنه او به په دې سیستم کې ګورا مو خو دې کې وې کنه دې کې روټ سیستم او شوټ سیستم مو وې کنه صحیح ده وې نو بیا په دې پلان سیستم کې دوه واسکولر بندلې پرې بوټي کې د یو بوټي د کنه مثال د یو بوټي د ما سره کنه چې هغه کې دا جوړ لري اسی مثال لے اسی دا انڈرگراؤنڈ پارٹ تے دا ارائیول پارٹ تے دا فلاور دی ما سرے نا ما سر فلاور دی پا دی فلاور کی ویلے تا ما سر لیوز دی کرے اس بیا پا دی سٹیم کی دس یو دو واسکولر بندل دی دس یو دو رگون دی چې هغه دې لږه کوي په اوبو ورکول کې مدد کوي د لیوز لسته د لیوز له مدد ورکوي او د فلاور لا او دې کې چې کوم فروټ څه دي کوم میوه نه دا سیو دی ما سره مثال کنه تاس اصلي سیو شو اصلي کنه ما شو نور شي د نور څنګه ایسه کوي خوراک ورکوي مطلب نور بول ورکوي نو ګور دې کې د دوه واسکولر بندل لومبه واسکولر بندل کې ما سره دی زایلم یو پکې زایلم واسکولر بندل بل دی فلویم پکې یو واسکولر بندل خوش دا زایلم څه کار کوي او دا فلویم څه کار کوي ګور زایلم چې کنه چې کله مونږ ته توبه واچو واټر تراشي بل تراشي کنه مو ته واچو صحیح ده نو پدې کې زایلم سي پدې کې زایلم الرشي او راشي دلته نو دلته نه او چې کمی کنه د روټ هیر په ذریعہ باندې هغه جذب کې ولار شي ای دلته لیف څور کې دلته بیا فلاور دې سنټر ته وي هغه یا فروټ ورګي نور دې سي پاون له ورګي دا څه کار کوي دا اوبر سي او به دویم نمبر پارت ما سره دی فلویم چوز دا فلویم څه ته فلویم ګوره فلویم دلته خوراک جل تراشي کنه جل کې خوراک دلته ماشي او دې سنټر تراشي نو به څه ورکړي نور چې کم دې کې چې کم نور پارټس دي کم نور پلان پارټس دي ال څه کوي خوراک ولا ورکړي نو نن مال اجازه راکړئ ان شاء الله نیکسٹ ویډیو کې ملاقات کوم د کتاب مردان سره اوسئ خوشاله اوسئ آباد اوسئ د الله په